प्रणाम आज्ञा। कौन है कौन कहूल मु कहूली कि जो आम जो द्रोणाचार्य धरतु द्रोणाचार्य एकलव्य एकलव्य तो द्रोणाचार्य अच्छा अच्छा से कौ शक्ति बल से ये नहीं गला शिक्षा करला द्रोणाचार्य गुरु रूपे तो हवा मना करदे किंतु से को प्रकार पितुला पूजा करी शक्तिटा नहीं गला अर्जुन शिखला पुरुष शिखीगले ना आज्ञा से शक्ति किसी नेला नहीं को शक्ति दृढ़ मनोबल जोगु आज्ञा से प्रबल उद्यम गुरु को आखि आगे द्रोण को गुरु बोली मानी से साधना जारी रखिले निज उद्यम रे से साधना कले बुझिपारे ना गोटे गोटे पिला गोटे स्कूल गोटे पिला सारे पढ़ाउछंती एवं आउ गोटे पिला निज उद्यम बल रे से पाठ पढ़ुची ये भितर जे निज उद्यम बल रे पढ़ुथबो सी माने शक्तिशाली कहना मो कथाटा शुणी सारा कही सारे तुम सरी नहीं तुम आगु तो खाली कही दउछ तेणु जो निज उद्यम रे जे करे जो कार्यटा करे से सफल निश्चय हम कारण ताको सबू टेक्निक गुड़ा निज निज विवेक से करें से एकलव्य जिते द्रोण को गुरु कले गोटे जिद थे द्रोण जो फेरे देले गोटे जिद रहा जे मु सही द्रोण को गुरु करी द्वारा शिक्षा लाभ करी केमिति ना द्रोण ताकू निजे शिखे ना किंतु द्रोण को मानस गुरु रूप से हृदय रे आसन दे सी कौन कला ना निज उद्यम रे से प्रैक्टिस कले जो प्रैक्टिसटा होची सबुठु बलवत्तर है आज्ञा कौन जी जदि से को लक्ष्य कराए बर्तमान भी कौन जी जहाँ को गुरु रूपे भाविक मानस पट रखिक फल पाइब से तार फल पाइब तमें जदि जन को क्या मानस रूप से गुरु कल गुरु कर सारा पर निजे जदि उद्यम कर हम किंतु से ही निष्ठा विश्वास श्रद्धा थी दरकार कौन बुझे बर्तमान आज्ञा जो सद्गुरु कथा कह आगुरी आज्ञा सब किए सद्गुरु थिले एबे सब किए सद्गुरु अच्छा एमती किसी अच्छा मोर गोटे कथा शुण आज्ञा बहुत सद्गुरु थिले आमर मुनि ऋषि माने किंतु से माने सद्गुरु बोलिकी से माने प्रमाणित है ना कौटी मु गोटे उदाहरण दूची आम गुरु सद्गुरु श्री श्री ठाकुर ब्रह्म अवधूत ठाकुर श्री श्री दयानिधि परमहंस देव से 1925 मसीह सिद्धि लाभ करे 23 वर्ष से सिद्धि लाभ कले 1902 मसीह जन्म से 25 मसीह गोनासिका पहाड़ रे सिद्धि लाभ कले अर्थात से 1925 मसीह परमहंस हो गले परमहंस किए देथिले कहूची कथाटा तुम सबु बेल तुम मन भारी चंचल तेणु सी जिते 25 वर्ष परमहंस हो गले किंतु तांको लोक जानिले नहीं जे सी परमहंस बोली लोक बुझी पाले नहीं जे सी सिद्ध सद्गुरु बोली की सिद्धि मताटा को कौन से बाहर कौन प्रकाश कले कि प्रकाश कले नहीं किंतु 1925 रु 1961 मसीहा पर्यंत से गुप्त रे रहिले तांको कई लोक जानले नहीं 1961 मसीह दिल्ली रो मालचा मार्ग रे जेते बेले कुंभमेला आमर थिला हरिद्वार हबार थिला सेटा 61 मसीह दिल्ली रो मालचा मार्ग रे जनवरी के तारिख रे गोटे हला मोर ख्याल पड़ने से जनवरी के तारिख रे जेते बेले आमर मालचा मार्ग थारे साधु सम्मेलन हैला सेही साधु सम्मेलन रे चारिधाम शंकराचार्य मान पाखर से परीक्षा जेतले देले सेतले से माने कहले ना ना ये प्रकृत परमहंस हो जाइछथि तेणु मुंडे शाढ़ी बांधिले बईसी देले इत्यादि इत्यादि जहाँ है तेणु जानिले लोक केतेबेले ना जेतेबेले प्रकाश हेले अन्य माने सर्टिफिकेट देले सेतले से जानिले जे पर्यंत सर्टिफिकेट मिली नथिला से पर्यंत लोक ताकू जानि नथिले ता अर्थ नुहे जे से परमहंस हेई नथिले बोली ठीक सेही बेली हमर ब्रह्मा हमर वशिष्ठ विश्वामित्र
ଅଙ୍ଗିରା ପୁଲସ୍ତ ଯେତେ ମୁନି ସବୁ ଥିଲେ ଭାରତ ବର୍ଷରେ ସେମାନେ ସମସ୍ତେ ଜଣେ ଜଣେ ସଦ୍ଗୁରୁ, କିନ୍ତୁ ତାଙ୍କୁ ଅନ୍ୟମାନେ ଜାଣିନଥିଲେ କାହିଁକିନା ତାଙ୍କୁ କେହି ସାର୍ଟିଫିକେଟ ଦେବା ପାଇଁ ସେତେବେଳେ ନଥିଲେ। ଆଜ୍ଞା ତେଣୁ ସେମାନେ ହେଉଛନ୍ତି ପ୍ରକୃତରେ ସଦ୍ଗୁରୁ, ସିଦ୍ଧି ଲାଭ କରିଥିଲେ ଏବଂ ସେମାନେ ସଂସାର ବନ୍ଧନରୁ ମଧ୍ୟ ମୁକ୍ତି ଲାଭ କରିଥିଲେ। କିନ୍ତୁ ଆଉ ଗୋଟିଏ କଥା ଶୁଣ, ଯେ ମନ୍ତ୍ର ଆଉ ଗୁରୁ ଆଜ୍ଞା ଏଇ ଯୋଉ କଥାଟି ତମେ କହିଲ ଆଜ୍ଞା ଯେ ଗୁରୁ ହଉଛନ୍ତି ସାଧକ ଯେତେବେଳେ ସାଧନା କରେ ଆଜ୍ଞା ସେ ଗୋଟିଏ ମନ୍ତ୍ରକୁ ସେ ବାରମ୍ବାର ସ୍ମରଣ କରି କରି ସେ ମନ୍ତ୍ର ଚୈତନ୍ୟ ପ୍ରାପ୍ତ ହୁଏ। ମନ୍ତ୍ର ଚୈତନ୍ୟ ପ୍ରାପ୍ତ ଅର୍ଥ ତାର ମନ ପ୍ରାଣ ଆତ୍ମା ସବୁ ସେଇ ସବୁ ଶକ୍ତି ଗୁଡାକ ମନ୍ତ୍ର ଦେହରେ ବିନିଯୋଗ ହେଇଥାଏ। ସେ ମନ୍ତ୍ରକୁ ସ୍ମରଣ କରିବା ମାତ୍ରେ ତାଙ୍କର ସମସ୍ତ ପ୍ରକୃତି ସେ ମନ୍ତ୍ର ମାଧ୍ୟମରେ ଫୁଟି ଉଠେ। ଆଜ୍ଞା ତେଣୁ ସେ ଯେତେବେଳେ ଅନ୍ୟ ଜଣକୁ ମନ୍ତ୍ର ପ୍ରଦାନ କରନ୍ତି ତେଣୁ ତାଙ୍କର ସୂକ୍ଷ୍ମ ସତ୍ତା ବା ସୂକ୍ଷ୍ମ ଶକ୍ତି ସେଇ ମନ୍ତ୍ର ମାଧ୍ୟମରେ ଶିଷ୍ୟ ହୃଦୟରେ ଆସିକି ପ୍ରବେଶ କରେ। ମୁଁ ଗୋଟେ ଲେଖିଛି ଶୁଣ। ଆଜ୍ଞା ଗୁରୁ ଯୋଗ ବଳେ ଶିଷ୍ୟର ହୃଦ ଅଜ୍ଞାନ ନାଶେ, ଉପଦେଶ ଚଳେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ସାଜି ହୃଦୟରେ ବସେ, ସେହି ଚେତା ନାମ ବଳରେ ଶିଷ୍ୟ ସଂସାର କ୍ଷେତ୍ରେ, ଦେହ ରଥ ଜ୍ଞାନୀ ପ୍ରକୃତି ସାଥେ ଯୁଦ୍ଧରେ ମାତେ। ମୋ କଥା ବୁଝିପାରିଲ ନା? ଗୁରୁ ଯୋଗ ବଳରେ ତାଙ୍କର ଯୋଉ ମନ୍ତ୍ରଟାକୁ ସେ ସିଦ୍ଧି କରିଥାନ୍ତି ସେଇ ମନ୍ତ୍ରକୁ ଯେତେବେଳେ ସେ ଶିଷ୍ୟକୁ ପ୍ରଦାନ କରନ୍ତି ତାଙ୍କର ସମସ୍ତ ଶକ୍ତି ଏବଂ ସମସ୍ତ ପ୍ରକୃତି ସେଇ ମନ୍ତ୍ର ମାଧ୍ୟମରେ ଶିଷ୍ୟ ଦେହରେ ଫୁଟି ଉଠେ। ସେଇଥିପାଇଁ କୁହାଯାଇଛି ଯେ ସାବଧାନ गुरु के जे जान के पानी पीजे छान के, गुरु तबे जानिकी कर। जदि तुम प्रकृत सद्गुरु न करी जदि कौन अन्य गुरु हाबुड़े पड़ जाओ ताले से गुरुंकर शक्ति से गुरुंकर प्रकृति तुम फुटी उठिब। गुरु जदि भोग मार्ग ताले तुम मनटा भोग मार्ग को गति करिवो। गुरु जदि निर्गुण मार्ग कि निवृत्ति मार्ग से मंत्रटी ग्रहण कले तम मन मध्य निवृत्ति मार्ग को गति करिवो। तेणु गोटे मंत्र किंतु गुरु भिन्न भिन्न हेले तमर भिन्न भिन्न तार प्रतिक्रिया सृष्टि हब। जेमिति गोटे होमिओपैथी गोली से जो मेडिसिन से दब से सही काम कर गोटे गोली किंतु काम भिन्न भिन्न कहीं मेडिसिन नहीं कि ठीक से भाई गोटे मंत्र से गोटे मंत्र जदि गुरु नहीं कि जदि भिन्न भिन्न हुए ताले तुम भिन्न भिन्न क्रिया सी कर कौन बुझिपारे ना। सेनु गोटे तेणु प्रथम आगे आमर गुरु को चिन्हवा दरकार। गुरु को जदि आम सिद्धांत न करि परिबा गुरु गोटे बुझिपारे गोटे कथा होचे आपन जो कहले मंत्र गोटे किंतु से विभिन्न प्रकार गुरु को नहीं कि क्रिया से अलग प्रकार करथाय ना कौन सेटा तो मन करंतु गोटे मंत्र नमन कर नारायण नमो नारायण मु गोटे कथा कहूची जाबी हो गया गोटे मंत्र जदि से गुरुमुखी प्रवृत्ति मार्ग रे हेतिबे से गुरु तांकु तो आसले से प्रवृत्ति मार्ग रे से मंत्र काम करिवो। जदि निवृत्ति मार्ग रो मंत्र से गुरु हेतिबे मंत्र एका मंत्र से निवृत्ति मार्ग रो काम करिवो निश्चय। तेणु अच्छा देखु हां कोन पाया तेणु गोटे कथा होची निवृत्ति मार्ग प्रवृत्ति मार्ग जीवा पई मु बारंबार भी टीवी रे कहूची गोटे दीक्षा अछि मु ना कहूनी तमे से दीक्षा नबा द्वारा दीक्षा नै साला परे मन भितरे केबे कामना जात हबो नै जे मु ज्ञान अर्जन करिवि। मन भितरे कामना जात हबो मु बुढ़ा सब शिष्य भाई माने सब जोगाड़ करिवि गुरु भाई माने मु संस्था बढ़ेबी आ संस्था रे मु जोगाड़ करी संस्था रे मिसेबी किंतु ज्ञान कथा बुझिमि ए कथा मुंडे रे पसिबोनी ता माने सेटा की मंत्र प्रवृत्ति मंत्र ताने बहुत साधक अछंती मो क्लियर हे गला गोटे कथा होची क्लियर हे गला जे मु लास्ट को जाई जे पचरा जे आपण गोटे यूट्यूब देखुतली अनुकूल चंद्रकर जने शिष्य आपण को पचारथिले से कहिथिले को जे माने मंत्र से कहले कहले हमर मंत्र अलगा आपण कहले जे सेटा प्रवृत्ति मार्ग रे अछि
ତେଣୁ ଯେକୌଣସି ଗୋଟେ ତ ଆପଣଙ୍କର ଏଇଟା ନିର୍ଦ୍ଦେଶ ହେଲା ଯେ ଗୋଟେ ମନ୍ତ୍ର ନିବୃତ୍ତି ମାର୍ଗ ହେଇପାରିବ, ପ୍ରବୃତ୍ତି ମାର୍ଗ ହେଇପାରିବ, ସେଇଟା ହଁ। ଗୁରୁଙ୍କୁ ନେଇକିରି, ହଁ ନିଶ୍ଚୟ। ଗୁରୁଙ୍କୁ ନେଇକିରି। ହଁ। ଏପଟେ ଲେଖା ହେଇଛି ଆଜ୍ଞା, ବାୟା ଗୀତରେ ଲେଖା ହେଇଛି, ହୁଁ ଗୁରୁ ନାନା ରୂପେ କରନ୍ତି ନାହିଁ, ଗାଈ ନାନା ରୂପ ହେଲେ କି ତାର ଦୁଗ୍ଧ ତ ଧଳା, ହୁଁ ଗୁରୁ ସେହି ରୂପେ କରନ୍ତି ନାନା ରୂପରେ ଖେଳା। ହୁଁ ତାହେଲେ ଗୁରୁ ଜଣେ, ହୁଁ ତେଣୁ ସେ ତ ଯେ କେବଳ ଗୁରୁଙ୍କୁ ଜପିବ, ନା ଅନ୍ୟାନ୍ୟ ଏଠି ମନ୍ତ୍ର ଯୋଉ ଛାଡି ଦେଇକିରି। ହଁ ମୁଁ କହୁଛି ଶୁଣ, ଆଜ୍ଞା ସେଠି ମୁଁ ପ୍ରଥମେ ଯୋଉ କଥା କହିଲି ଏଠି ତାର ଅର୍ଥ ହଉଛି ଅଲଗା। ଆଜ୍ଞା ତା ନା ସେ କହିବା କଥା ହଉଛନ୍ତି ଯେ ଗାଈ ଯଦି କଳା ଧଳା ନାଲି ହୁଏ, ଆଜ୍ଞା ସେମାନଙ୍କର କ୍ଷୀରଟା ହଉଛି ଧଳା। ଆଜ୍ଞା ଠିକ ସେମିତି ଗୁରୁ ତମେ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ହେଲେ ମଧ୍ୟ ଆଜ୍ଞା ତାଙ୍କର ଶେଷ ଲକ୍ଷ୍ୟ ହଉଛି ଗୋଟିଏ। ବୁଝିଲେ, ଆଜ୍ଞା ସେଟା କୋଉ ଗୁରୁଙ୍କ ପାଇଁ କହୁଛି, ସିଏ ମୁଁ ଯୋଉ ଗୁରୁ କହୁଛି ନୁହେଁ, ମାନେ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ଯେକୌଣସି ସଦ୍ଗୁରୁଙ୍କୁ ତମେ ଧରିବ, ମନେକର ହଁ ଯୋଉ ହଁ 5 ପ୍ରକାରର ସଦ୍ଗୁରୁ ଅଛନ୍ତି, ଏ ଆଜ୍ଞା 5 ପ୍ରକାରର ସଦ୍ଗୁରୁ ହଉଛନ୍ତି ନିବୃତ୍ତି ମାର୍ଗର। ନିବୃତ୍ତି ମାର୍ଗ ସଦ୍ଗୁରୁ ମାନେ ହିଁ ନିବୃତ୍ତି ମାର୍ଗର। ଏ ଆଜ୍ଞା 5 ପ୍ରକାରର ସଦ୍ଗୁରୁ ହେଲେ ମଧ୍ୟ ଆଜ୍ଞା ତାଙ୍କର ଶେଷ ଲକ୍ଷ୍ୟଟା ହଉଛି ଗୋଟିଏ। ଯେମିତି ଗାଈ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ତାଙ୍କର କ୍ଷୀର ହଉଛି ଗୋଟିଏ, ଆଜ୍ଞା ସେମିତି ସଦ୍ଗୁରୁ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ତାଙ୍କ ରୂପ ଭିନ୍ନ ହେଇଥିବ। କଣ ବୁଝିଲେ ନା, ଆଜ୍ଞା ତାଙ୍କର କଥା ଭିନ୍ନ ହେଇଥିବ, ସବୁଗୁଡା ଭିନ୍ନ ହେଇଥିବ, କିନ୍ତୁ ତାଙ୍କ ପ୍ରକୃତି ହଉଛି ଗୋଟିଏ। ସବୁ ଆଜ୍ଞା ସଦ୍ଗୁରୁଙ୍କର ପ୍ରକୃତି ହଉଛି ଗୋଟିଏ। ଆଜ୍ଞା କଣ ବୁଝିଲ, ୟାର ଗୋଟେ ଉଦାହରଣ ଶୁଣ। ମୁଁ ଦେଖିଥିଲି ଟିଭିରେ ଯେ ଆମର ସାଇ ବାବା, ଆଜ୍ଞା ଯୋଉ ଶିରିଡି ସାଇ ବାବା ଯୋଉ କହୁଛନ୍ତି ସବକା ମାଲିକ ଏକ ହେ, ବୁଝିଲ, ଆଜ୍ଞା ହଁ ହଁ କିନ୍ତୁ ତାଙ୍କ ଜିନିଷ ଦେଖିଲା ପରେ ମୋ ମନ ଭିତରେ ଜାଗ୍ରତ ହେଲା, ଆରେ ଆମ ଠାକୁରଙ୍କର ଯୋଉ ଭଳି ପ୍ରକାରର ମାନେ ଆଚରଣ, ଆଜ୍ଞା ୟାଙ୍କର ତ ଠିକ ସେଇ ଆଚରଣ। ହଁ, ହଁ, ତାମାନେ ଇଏ ସବୁ ସଦ୍ଗୁରୁଙ୍କର ଆଚରଣ ହଉଛି ଏକ। ଆଜ୍ଞା ଯଦି ସବୁ ସଦ୍ଗୁରୁଙ୍କର ଆଚରଣ ଏକ, ତାହେଲେ ସେମାନଙ୍କର ରୂପ ଭିନ୍ନ ହଉ, ଆଜ୍ଞା ସେମାନଙ୍କର ପ୍ରକୃତି ହଉଛି ଏକ, ନିର୍ଗୁଣ ପ୍ରକୃତି ସମସ୍ତଙ୍କର। ସେଥିପାଇଁ ଏଇ କଥାଟା ବାୟା ଗୀତାରେ ଏଇ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ କୁହାଯାଇଛି। କଣ ଆଜ୍ଞା ବୁଝିଲେ ନା? ହୁଁ ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ହୁଁ ତାହେଲେ ଆଚ୍ଛା ଦେଖନ୍ତୁ, ଗୋଟେ କଥା ହଉଛି, ଗୋଟେ ଜଣେ ବାର୍ଦ୍ଧକ୍ୟରେ ପହଞ୍ଚିଲାଣି, ସେ ତାକୁ ଯୋଗ ମାର୍ଗ ଅବଲମ୍ବନ କରିପାରିବନି। ହୁଁ କାହିଁକି? ବାର୍ଦ୍ଧକ୍ୟ ମାର୍ଗରେ ପହଞ୍ଚିଲେ ଯୋଉ ମାନେ ଯୋଗ ମାର୍ଗ ମାନେ ମୁଁ କହୁଛି ଆପଣଙ୍କର ଯୋଉ ଶ୍ୱାସକ୍ରିୟା ନିୟନ୍ତ୍ରଣ ବା ପ୍ରାଣାୟାମ ବା ଯୋଗ ଅନ୍ୟାନ୍ୟ ବାୟୁ ସାଧନା, ହୁଁ ସେଇଟା କଥା କହୁଛି, ନା ନା ସେଇଟା ସେ କରିପାରିବ ବା? ନା ଆଜ୍ଞା ଶୁଣ, ବାର୍ଦ୍ଧକ୍ୟ ହେଲାଣି ସେଗୁଡା ସବୁ କରିପାରିବନି, ଏଇଟା ସତ। ଆଜ୍ଞା କିନ୍ତୁ ସେଇ ସକାଶେ ସେଇ ବାୟା ଗୀତକୁ ଆସ। ଆଜ୍ଞା ବୁଢା ଶୁଆ ପକ୍ଷେ ଶିକ୍ଷାଟି ହୁଏ ନାହିଁ ସମ୍ଭବ, ସେହିପରି ବୃଦ୍ଧ ବୟସେ ଧର୍ମ କଥା ଜାଣିବ, ଲେଖା ହେଇଛି। କିନ୍ତୁ ଆଜ୍ଞା ଗୋଟିଏ କଥା ହବ କଣ ନା, ସେ ଯୋଗ ଫୋଗ କିଛି ନ କରିପାରୁ, ଆଜ୍ଞା କିନ୍ତୁ ସେ ଯଦି ସଦ୍ଗୁରୁ ଦତ୍ତ କର୍ମ କରିପାରିବ, ସଦ୍ଗୁରୁଙ୍କ କର୍ମ ଏମିତିକା କର୍ମ ଯୋଉଥିରେ ଆଜ୍ଞା କି ଯୋଗ ପ୍ରାଣାୟାମ ଆସନ କିଛି ଦରକାର ନାହିଁ। କଣ ବୁଝିପାର ନା, ଆମର ଆଉ ଗୋଟେ କଥା ମଧ୍ୟ ଗୀତା ଲେଖା ଅଛି, ଶ୍ରଦ୍ଧାବାନ ଲଭତେ ଜ୍ଞାନମ୍ ତତ୍ପର ସଂଯତେନ୍ଦ୍ରିୟ ଜ୍ଞାନଂ ଲବ୍ଧ୍ୱା ପରାଂ ଶାନ୍ତି ମୋଚିରେଣାଧିଗଚ୍ଛତି। ଗୋଟେ କଥା ହଉଛି, ଯଦି ମୋର ଶ୍ରଦ୍ଧା ଆଉ ଭକ୍ତି ରହିଲା, ବୁଝିପାରିଲ, ଆସନ ପ୍ରାଣାୟାମ ନ କଲେ ମଧ୍ୟ ମୁଁ ସେ ମାର୍ଗକୁ ଯାଇପାରିବି।